नमस्कार। नागपुरी ज्ञान गंगा चैनल में रउर मनक स्वागत है। ई चैनल के माध्यम से JSSCGL, जेके हमारे मन झारखंड सचिवालय कहिला से परीक्षा ले नागपुरी विषय का जे कठिनाई है, समस्या है, ऐसे के दूर करे कर कोशिश करल जाई और हम कोशिश करब कि आसान ढंग से या सरल ढंग से इस समस्या का समाधान करे कर। आज हम बन के और भाग 1 से एक कहानी लेके आही और उ कहानी का नाम है के जामडाई और इकर कहानीकार है सहनी उपेंद्र पाल नहन। जामडाई कहानी के जे जब हम शुरू में पढ़ली तो लागलक कि हंसी ठट्ठा वाला कोई जामडाई कहानी है के, लेकिन जब इके पूरा पढ़े के लागली तो ई हृदय के इतना छुई देलक कि पढ़ते पढ़ते हमर गला भी रुंधा गेलक और आँख से आंसू भी गिरे के लागलक। तो कतना मार्मिक है ई कहानी, इके तो सुनब तब पता चली। और सहनी उपेंद्र पाल नहन जी कतना एक एक वर्ड के गूंथ के माला की तरह बनाए के कहानी बना है। तो ई कहानी के पूरा पढ़ले हल से पता चली कि सहनी उपेंद्र पाल नहन कर का भाव है। पहले गांव घर में नानी दादी माए बाप मन छुआ मन के कहानी सुनात रहे, छुआ मन बैठ के कहानी सुनत रहे, घर कर सबे आदमी बैठत रहे। लेकिन आज के लोग प्रचलन जो है वो समाप्त हो जाहे। आजकल छुआ मन हाथ में मोबाइल आ जाहे, टीवी आ जाहे, से चलते छुआ मन बैठ के कहानी सुने के नहीं खोजे ना। तो आओ ई कहानी सुनाए और सुने कर परंपरा के फिर से जागृत करीला और हम रौरे के सुना थी जामडाइर कहानी। करिया करिया पाकल जाम झोफे झोफा लदरल रहे और जामे पाकल बरन बदरी कर घटा आकाश में उमड़त घुमड़त रहे। लदरल रहे, लदरल रहे तो लदाल रहे, एक के ऊपर एक ढेर बगरा फरल रहे। जाम गछ कर नीचे दुई गो मैया छुआ गिरल जाम के बीच बीच के खात रहे। मैया छुआ मतलब बेटी छुआ। तो दू गो मैया छुआ गिरल जाम के बीच बीच के खात रहे। खाते खाते जब दुयो उमठ गेलै, अनसाय गेलै, मन भर गेलक मनक, तब एगो मैया छुआ कहलक एगे बुधनी, दूसर कहलक कागे रतनी, दै जाम डर चोरा दै जुन। गिरल जाम कर कंसी के दुयो छुआ एक एक ठो उठा लाई। कंसी मतलब होइला छोट पातर डर के कंसी कहल जाएला नागपुरी में। तो गिरल जाम कर कंसी के छोट पतला डर के दुयो छुआ एक एक ठो उठा लाए और ले जाम डर दे जाम डर कहे के लागलै। सेहे खन ठर बहुत जोर कर ठनका ठनकलक। दुयो छौआ बदहोशी में चिहाय के एक दोसर के पोटराय लेलै। चिहाय के मतलब जोर से चिल्लाए के लगलै जब ठनका ठनकलक तो, और एकदम बेहोश टाइप कर हो गेलै और दुयो एक दूसरा के पोटराय लेलै। चेतलाए तो मन तो बेहोश हो जा रहे। तब चेतलाए या सुस्तालय उमन जब के होश होलक तले दुयो छौआ कांदते कांदते अपन घर गेलै। कहाँ गेलै? अपन घर गेलै। उ जोर कर ठनका और उहे जाम गछ साखी रहलक। साखी मतलब गवाह रहलक। सेहे दिन से, सेहे क्षण से, सेहे समय से बुधनी और रतनी एक दोसर कर जामडैर बन गेलै। जामडैर मतलब होला कि एक प्रकार का सहिया या मित्रता कहल जा सकेला। दिन बीते देरी नहीं लागे, दुयो जामडैर सियान भेलै। सियान मतलब जवान हो गेलै, बढ़ गेलै। और संजोग के देखू कि दुयो कर शादी एके गांव में भई गेलक। छौआ बेरा कर माया प्यार औरे बगरा बढ़ गेलक। बुधनी कर गोम के कर नाव भोला रहे। तो दुयो छौआ बुधनी और रतनी दुयो छौआ बढ़ गेलै और शादी कहाँ होलक? एके गांव में होलक। और बुधनी कर गोम के यानी उकर आदमी पुरुष उकर पति कर नाव का रहे? भोला रहे। दुयो जामडाइर कर शादी भेल 8 बछर बीत गेलक। बछर मतलब साल होला। तो कई बछर बीत गेलक? 8 बछर बीत गेलक, 8 साल बीत गेलक। बुधनी कर दुई गो छौआ हो रहे। बुधनी कर दुई गो छौआ हो रहे, एगो 3 साल कर और एगो 6 महीना कर। बुधनी को 8 साल में दू गो छौआ हो गए, एगो 3 साल कर और एगो 6 महीना कर। मगर रतनी कर कोरा सुना रहे। 8 साल बीते कर बावजूद भी रतनी कर कोई बच्चा नहीं रहे, कोई छुआ नहीं रहे। एक दिन बुधनी पीठा रोटी बनाए रहे। बुधनी का बनाए रहे? पीठा रोटी बनाए रहे और अपन जाम डार के अपन घरे बुलाए रहे। बुधनी का जाम डार के रहे? रतनी रहे। तो अपन जाम डार के घर में बुलाए रहे। रतनी बुधनी कर घरे जाए रहे। रतनी कहाँ जाए रहे? बुधनी कर घर जाए रहे। ओकर दुइयो छौआ के कोरा कर के, चुमा कर के खूब दुलार करलक। तले निसास फेंक के कहलक, जोर से सांस फेंक के कहलक, "मोरे भाई फूटल है जामडैर, एखन तक मोर एक ठो बेटा बेटी नहीं होलै।" बुधनी कहलक, "होबै जोन जामडैर, एखन तोर कौन समय बीते?" तो जब रतनी बुधनी कर घर जाए रहे, तब ओकर दुयो छुआ के खेलालक, बहुत प्यार करलक और कहेला कि मोर भाई फूटल है, मोर किस्मत खराब है कि एखन तक ना मोर एक ठो बेटा होलै और ना ही एक ठो बेटी होलै। तो बुधनी उनके हिम्मत बंधाएला और कहेला कि होबै जोन जामडाई, एखन तो कौन समय बीते? पीठा रोटी खाए के रतनी अपन घर घुरालक। तो पीठा रोटी खालक और रतनी साँझ के घर घुरालक। मगर ओहरे से दिन कर कुसंजोग, कुसंजोग मतलब खराब दिन या खराब समय, बुधनी कर दुइयो छौआ के रातिये से पतला दिशा और उल्टी होए लागलक। पतला दिशा मतलब पतला पैखाना होए लागलक। कतना मती ओझा, झाड़ फूक, बैदहा मनक दवाई, मगर दोसर दिन एगो छौआ बिहान बेरा और एगो छौआ अढ़ बेरिया पहर माय कर कोरा के सुना कर देलक। बिहान तो सुबह और अढ़बेरिया मतलब दोपहर कर बाद कर समय। 2-2:30 बजे कर जे समय होएला, ओके अढ़बेरिया कहल जाएला। तो एगो छौआ बिहान बेरा और एगो छौआ अढ़बेरिया पहर माय कर कोरा के सुना कर देला, यानी उमन ई दुनिया से चल गेलै। भोला गवैया मनक संगे सोखा ठन गेलक। सोखा मतलब भगत करहे प्रकार होएला। रतनीय कर करामात साबित होलक। केकर करामात साबित होलक? रतनी कर, रतनी कर। अब तो दुयो जामडाइर कर प्रेम फाइट गेलक। रतनी के अगड़ डाइन मान लेल गेलक। गांव में पंचायत बैठाल गेलक। गोटे गांव मिल के रतनी और उकर गुम के ऊपर 3000 का जुर्माना ठोकलें। जुर्माना मतलब दंड है ना। कै कतना कर जुर्माना ठोकलें? तो 3000 कर रतनी और उकर गुम के ऊपर, गुम के मतलब उकर आदमी ऊपर 3000 कर जुर्माना ठोकलें। भला 3000 रुपया जुरतक कहाँ से? उमन अठिन 3000 रुपया नहीं रहे। से रात बेरा रतनी और उकर गुम के चुपहे गांव छोड़ के आसाम चाह बगान भाग गेलें। 3000 उमन भरे के नहीं पारलें या उमन ठिन कचिया नहीं रहे। से ले उमन राइते रात के अपन रतनी और अपन आदमी दुयो मिल के आसाम चल गेले। राइते रात के रतनी और उकर गोम के कर गांव छोड़ के भागल 6-7 बछर हो गेलक, 6-7 साल हो गेलक। ई बीच बुधनी कर फेन बेटा होलक, मगर 2 साल होते होते ओहो नाश हो गेलक। 2 साल होते होते ओहो नाश हो गेलक, ओहो ई दुनिया के छोड़ के चल गेलक। सेकर बाद और एगो बेटा होलक, से 3 महीना जी के मायकर कोरा के सुना कर देलक। तो बुधनी कर फिर से बेटा होलक, जे 2 साल कर बाद नाश हो गेलक या ई दुनिया छोड़ के चल गेलक। ओकर बाद फिर और एक बेटा होलक, से 3 महीना जी के माय कर कोरा के सुना कर रखलक। 3 महीना कर छौआ कर नाश भेल हाल के सुन के बुधनी कर माय ओकर ठिन जाए रहे। के कर ठिन? बुधनी ठिन। और कुछ दिन खातिर बुधनी के अपन संगे लेते लानत रहे। बुधनी संगे। संग, माय कर संगे संग अपन नैहर जात रहे या माय कर घर जात रहे। डहर में उहे जाम गछ रहे। तो जब बुधनी कर माय बुधनी के लेके अपन घर आवत है, तब रास्ता में डहर में उहे जाम गछ रहे, जहाँ छुआ बेरा बुधनी और रतनी जाम डैर जोराए रहें। सेहो दिन आकाश में बदरी घटा गरजत रहे और झिटिर झिटिर पानी बरसत रहे, थोड़े थोड़े पानी बरसत रहे। बुधनी अपन दिल में सोचत आवत रहे, से खनक दुयो छुआ के नाइस मोराल तो मोर जाम डायर के बताए रहे। तो जे दिन रतनी के बुधनी घर बोलाए रहे और पीठा रोटी खियाए रहे, से खन जे दू गो छुआ नाश होले, दू गो छुआ जे माय कर कोरा के सोना कर दिले, से खन तो रतनी कर करामात कह के कहले या रतनी के नासल कहले। लेकिन अब रतनी कर जाल बाद 6-7 साल बाद बुधनी कर दू गो छुआ होले और एगो 2 साल में और एगो 3 महीना में माय कर कोरा के सोना कर दिलक। तो वो सोचत है कि पहले तो रतनी के नाइस मोराल कहलाए, लेकिन ओकर जाम डायल कर आसाम जाल पाछे भी दूगो छुआ मोर नाश हो गेलै। मगर अब तो उ नखे, ई बीच मोर दुई गो छुआ के केहर नासलक? मोर कपारे जरल आहे, फूटल है मोर कपार। झूठो मैं ओकर ऊपरे अचरंग लगा लो, लांछन लगा लो, दोष लगा लो। मन में यह सब सोचते भागते वो my हर से आवत रहे, है ना? My हर से my कर घर आवत है। थोड़े दूर ले उमन जाम गछ ठिन नहीं पहुंच रहे, फिर जोर से ठनका ठनकलक। लौका से उमनक आँख नीज गेलक। तनिक देरी में उमन जाम गछ ठिन पहुँचलें, तले देखलें कि हुआ बहुत आदमी मन एके ठन तुंदरा, मतलब भीड़ होई के हाया दांदा होत हैं, परेशान होत हैं। मालूम भेलक कि रतनी एक दिन आगे कोरा में 4 महीना कर बेटा के लेके घूर रहे। रतनी आसाम से एक दिन पहले 4 महीना कर बेटा के लेके घूर रहे। 3 महीना पहले ओकर गोमके के आसाम में गोटे बयाल हाथी, बयाल मतलब हल बहुराल हाथी, पगला हाथी खुद के मोराए दे रहे। 3 महीना पहले ओकर गोम के, यानी पुरुष, ओकर आदमी के एक ठो बयाल हाथी खुद के मोराए दे रहे। और एक दिन पहले वो कहाँ आए रहे? नहियर आए रहे, 4 महीना कर छुआ के लेके। डर कर मारे वो अपन ससुराल गांव नहीं जाए के अपन नहियर गांव आए रहे। मगर करम जरी रतनी आखिर अपन ससुराल के नहियर में कहो ठावनी रहे। उकर आयो आबा दुयो तो आगे सिराए जाए रहे। केकर आयो आबा? रतनी कर आयो आबा आगे है सिराए जा रहे, नाश हो जा रहे, ई दुनिया से चल जा रहे। उकर भौजी ओके घर ढुके के नहीं देलक। केकर भौजी? केकर भौजी? रतनी कर भौजी। रतनी कर भौजी रतनी के घर ढुके के नहीं देलक। रतनी के देख के छप छपाए लगलक, बहुत जोर जोर से कहे के लागलक, अपन भतार के खाए के आहे। भतार मतलब अपना आदमी, अपन पुरुष या पुरुष, अपन गोमके के खाए के आहे। ई अगड़ डाइन है, मोरे छुआ पुता है, मोरो छुआ पुता है, तले की मोई के घर ढुके के देमो? बेचारी रतनी आसार कर अंधार रात में 4 महीना कर छुआ के बेतरा ले पीठ में बेतराए के या पीठ में बांध के गांव से फरके गोटे तेतर गछ कर ढोड़री में रात बितालक। 4 महीना कर छुआ के पीठ में बांध के रतनी रात भर आषाढ़ महीना में रात बितालक। कहाँ बितालक? तेतैर गछ, तेतैर इमली गछ कर ढोड़री में रात बितालक। दिन भेलक तब भूख कर मारे ओ जाम गछ हेठे जाए के गिरल जाम के बीच बीच के खात रहे। कई दिन से वो खाए नहीं रहे। जब ओके भूख लागलक बिहान के, तो उ जाम गछ ठिन जाए रहे, ओहे जाम गछ ठिन जाए रहे और गिरल जाम के बीच बीच के खात रहे। कौन जाम गछ ठिन? वो जाम गछ ठिन जहाँ बचपन में बुधनी और रतनी दुयो सहिया जोड़ाए रहे। सेहे खन ठनका ठनकलक और बेचारी चिती छान परले रहे। बुधनी ओकर ठन जाए के बैठलक और जोर से गुल करके कहलक, जाम डाई। ए जामडाइर, आइज तो तोर का दशा हो गेलक? मोर गलती के माफ करबे। एक धव अपन मुंह से मुके जामडाइर कह दे। रतनी आँख के उघरलक, ओकर ओठ हिलक, मगर बोली नहीं फुरचालक। एकाएक बुधनी के देखलक। देखते देखते ओकर सांस छूट गेलक। केकर सांस छूट गेलक? रतनी का सांस छूट गेलक। मगर भगवान कर अजगुत माया, ओकर बेतरा कर 4 महीना का छुआ के कोनो नहीं होई रहे, उ सुरक्षित रहे। बेचारा आव आव करत रहे। बुधनी अपन कोरा में छुआ के उठाए लेलक और कहलक, "हाय रे छुआ, का हो गेलक रे बेटा तोर आयो के?" फिर अपन छाती में जोर से पोटरालक और कहलक, "नहीं बेटा, तोके टुअर होए के नहीं देमो। आज से तोय मोर बेटा होले।" के कहलक? बुधनी कहलक। केकर बेटा के कहलक? 4 महीना कर रतनी कर बेटा के कहलक। बुधनी अपन दूध के छौआ कर मुंह में धराए देलक। कति खन से भूखाल छौआ बुधनी कर दूध के चुटुर चुटुर पिए लागलक। का जान कहाँ कर दूध उतर रहे बुधनी कर छाती में। रतनी के गवैया मन गाइड तोप देले। काम क्रिया करे कर सवाले नहीं रहे, काले कि वो मृत्यु वज्रघात से होई रहे, वज्रपात से होई रहे। थोड़े दिन नहियर में रह के बुधनी अपन घर घुर आलक, कोरा में छौआ के ले ले। भोला ओ छौआ के देख के बहुत खुश भेलक। बुधनी अपन दूध पियाए के ओ छौआ के पोस लेलक। छौआ कर नाव देसा रखलक। तो ई कहानी है जाम डायर कर। ई कहानी तनिक लंबा है, इसलिए इके हमें दू भाग में सुनब। आज हमने पहला भाग सुन ली और दूसरा भाग दोसर दिन रोरे मन सुनब। अगर ई कहानी ठीक लगी तो हमर चैनल के रोरे मन सब्सक्राइब करब, कमेंट करब और शेयर करे के ना भूलब। धन्यवाद।